संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं पहुँचे हँव, देख सकथो अभी कहाँ पहुँचे हँव तेला। संगवारी मन ला जय माता दी। फाइनली मैं पहुँच चुके हँव माँ बमलेश्वरी के पावन धाम डोंगरगढ़ म। अउ आज हरे पंचमी, तो माहौल तो आप मन देख ही सकत हो। माँ बमलेश्वरी के लेफ्ट यानी बायां में हमर गणेश जी विराजमान हे अउ दायां मतलब कि राइट में हमर भैरव बाबा जी विराजमान हे। तो संगवारी हो, आप मन ला ले चलथों हमर गणेश जी के पास में अउ दिखाए के कोशिश करथों कि हमर गणेश जी के प्रतिमा ला कैसे टाइप की स्थापित हे तेला। देख सकथो, बहुत ही प्यारा हे यार, विशाल रूप। तो संगवारी हो, ये हरे हमर भैरव बाबा जी के मंदिर। जी हाँ, भैरव बाबा जी विराजमान हवे बमलेश्वरी माता के राइट, मतलब जेवनी पार, जेवनी हाथ पार बोलथन जेला हमन ह, तिहाँ विराजमान हे। अउ देख सकथो, बहुत ही जबरदस्त रूप से यहाँ पे सजावटी भी किया गया हे। एकदम मतलब एक नंबर लगत हे यार जगह, देख के तो मन एकदम भर जाथे। तो संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ माता बमलेश्वरी के पीछे भाग में मंदिर के। अउ टूरी मन ला देख के यार मैं भी सेखी बखारे के कोशिश करत हूँ, लेकिन टूरी मन भाव नहीं दिस हे। पीछे के भाग ला देख के तो मोर मन एकदम खुश हो गया यार, कुछ मतलब बोले के शब्द नहीं होत हे, का बोले अच्छा लगत हे। देख सकत हो, आप मन देख सकत हो कि कैसे टाइप से सजावटी किए गए हे, मतलब जबरदस्त एकदम भव्य रूप से। ये पास से माता जी के भक्त मन ह विश्राम करत हे, बाहर से आए ते मन विश्राम करत हे ये पास। अउ देख सकथो माता जी के पीछे से मतलब किस प्रकार से रूप हे मंदिर के, एकदम मतलब जबरदस्त रूप हे यार, बताओ का तैसे लगत मोला तो। अउ ये हरे हमर भैरव बाबा जी के मंदिर जो साइड में दिखत हे ना, ये देख सकथो एकदम हरा भरा दिखत हे यार, एकदम जबरदस्त। ये हरे भैरव बाबा जी के मंदिर हमर, अउ अति मनभावन रूप हे यार, बताओ काला। ये देख सकथो आप मन, एकदम जबरदस्त लुक हे एकदम। संगवारी हो, देख सकथो माता के मंदिर में कुछ इस प्रकार से मतलब कारीगरी करे गे हे, जो देखे में मनभावक हे यार। देख सकथो मतलब पुराना रीति रिश्ता दिखत कारीगरी करे गे हे। पास से दिखात अपन नाम वगैरह दिखी तो नाम वगैरह भी लिखे हे, मैं दिखाए कोशिश करत पास से, देख सकथो ये दे इस प्रकार से मतलब नाम वगैरह लिखे हुए देख सकथो, चिन्हात नहीं यार, ये गौतम ऋषि हे पास, ये कुंभ अवतार, ये मतलब कुछ कुछ नाम लिखे हे, अच्छा से दिखत नहीं हे एमे क्लियर। संगवारी हो, माता जी के दर्शन करे के बाद हमन जाथन हनुमान भगवान जी के दर्शन करे बर। थोड़ा अंदर जाथन त हमन ला भी पता चलथे कि अभी हनुमान भगवान जी के आरती होवत हे, तो हमन आरती में शामिल होहन। ओकर बाद लास्ट में आरती वगैरह लेहन। ये रही संगवारी हो हमर बजरंगबली महाराज जी के मंदिर, देख सकथो कुछ इस प्रकार से बने हुए हे, माता जी के जस्ट बगल में हे, देख सकथो ये। तो संगवारी हो, एती बर सब दुकान लगे हे प्रसादी वरसादी के। एदे, ए पार पूरा हे मिष्ठान भंडार लगे चुके हे। एदे, पूरा मिष्ठान भंडार लगे हे एदे। ये हे राजपूत भोजनालय ये। अउ जेन मेन माहौल हे तेन ए बनाथे यार, दिखात आप मन ला, पास में ले जाके दिखात हों। अरे मतलब ये मेरे भैया कपड़ा लगाए हुए हैं, देख सकते हो ये। मेला में जो रौनक लाथे यार, वो ये चीज हरे, देख सकते हो ये आकाश झूला। जोन जोन जानथो दुनिया में बताओ, कमेंट करके बताओ जल्दी। कौन कौन एम बैठे हो कि नहीं बैठे हो, तो जरूर बताओ यार। मोर तो पोटा कांपथे, कैसे भाई? पोटा कांपथे नहीं यार, बैठे हो। बस मजा आथे भाई, एकर पोटा कांपथे। मोर पोटा कांपथे यार, दू गाँव बैठे हो, लेकिन ना दोनों गाँव ना आधा भी नहीं। हर मेला में 9 दिन के 9 दिन झूला झूलथों आप मन ला, हो सके तो एक बार मोकन टाइम रही तो आप मन ला जरूर देखाहूँ। भाई से कांटेक्ट करो, फोकट में झूला संगवारी हो आप मन ला। हाँ, फोकट में झुलात नहीं, लेकिन जरूर रहूँ, मतलब घुमा सकते हो। देख सकते हो क्या नजारा है यार, एकदम भव्य मजा आथे। देख सकते हो ये पूरा पेड़ा वेड़ा लगे है, ये दे। आज पंचमी के दिन हरे तो थोड़ा ज्यादा भीड़ है, और आप मन भी कोशिश करो कि पंचमी के दिन आओ, भीड़ बढ़ाओ। देख सकते हो, अबे में हमारे लइका मन नान, मतलब हमारे लइका मन नहीं भाई, मतलब लइका मन नान नान खेलत हे पास। देख सकते हो ये दे झुन्ना झुली, चप्पल जूता का भी, कपड़ा वपड़ा का भी संगवारी हो, आनी बानी के पूरा लगे हुए। देख सकते हो चप्पल के, का कहते, चप्पल के दुकान कहते का भैया एला? ये चप्पल जूता के दुकान है, देख सकते हो ये दे, कई तगड़ा तगड़ा जूता यार, देख सकते हो ये दे, ये। 100 रुपया में घाटा है। ए पार हमर दीदी मन बर सैंडल रखा हे ये दे, अउ ये हे ये दे। ए पास पूरा कपड़ा कलेक्शन है, देख सकते हो संगवारी हो, ये आनी बानी कपड़ा रखे यार, देख सकते हो हमारे भाई मन एकदम जबरदस्त आके ले सकते हो एमे। और मैं चश्मा लगाहूँ, फबत धुन नी फबत यार, कमेंट बॉक्स में बताओ जल्दी से, है ना, कमेंट करके। काहे कभू चश्मा पहिने नहीं, कइसे भाई मैं चश्मा पहिने नहीं कभू। अब मैं आप मन ला ले जाके संगवारी हो, देख सकते हो, एक कंगन वंगन हे, हमर दीदी मन बर कंगन हे, देख सकते हो, ये दे, ये दे। अउ आप मन ला लेके जात हों मैं यहाँ ऊपर माँ बमलेश्वरी की तरफ, ऊपर बमलेश्वरी चढ़बा, नीचे बमलेश्वरी के दर्शन कर दे हों, अब ऊपर बमलेश्वरी के दर्शन कर दे। तो फ्रंट कैमरा खराब है। हैं? फ्रंट कैमरा खराब है, बंद कर देना। संगवारी हो, अभी देख सकते हो, हमन नीचे, हमन ये दे, हमन ला चढ़ना है यहाँ ओ मेर, वहाँ देख सकते हो, वहाँ दे मेर चढ़ना है, वहाँ दे मेर, ओ दे। संगवारी हो, तो हमन जाए बर निकल गए हैं ऊपर बमलेश्वरी माता मंदिर दर्शन करे बर। देख सकते हो यार, पूरा खचाखच एती बर ले आदमी आते जात हे, एती बर पूरा खचाखच भीड़ होही, ओती बर एती। एती माई लोगन मन के अलग बने हे, देख सकते हो, अलग पोल, अलग पोल बने हुए। देख सकते हो। तो गाइस, आप लोग देख सकते हो, पूरा चरचराक माहौल बन चुके हैं। खचाखच भीड़ यार, ओ मेर पूरा निकलत हे तेहा। पूरा भांवर भांवर घुमात यार, हाथ देख सकते हो, देख। भूल भुलैया। भुलक जाओ बादशाह, भुलक जाओ, भुलक जाओ। आओ नहीं जगह से में, समझे? पूरा हालत मस्त हो गया संगवारी हो, देख सकते हो ये दे। पूरा फुल माहौल बने यार, देख सकते हो ये दे। देख सकते हो संगवारी हो, मेर माँ बमलेश्वरी के मेर स्थापित करे हे रूप ला, ये दे। ये मेर भी उपलब्ध करे दे, देख सकते हो ये दे। ये पूरा खचाखच भीड़ है यार, देख सकते हो पूरा कोंटा कोंटा जात ले पूरा। तो संगवारी अभी आधा पूरी होने में पर भंडारा मिलत हे पास, ये दे। भंडारा वगैरह मिलत हे पास, देख सकते हो ये दे। एमे सब दीदी मन हमर थर्राए पूरा बैठे हे, पूरा भैया मन देख सकते हो ये दे। और ये में हमारे विश्राम गृह है ये पास, किचन टाइप के, ये दे। मोर साथ आए हुए भाई हा, वो भाई हा। लगभग हमन अभी आधा भाग में चल गए संगवारी हो, देख सकते हो पूरा सिटी मन दिखत हे दे। ये पूरा लाइटिंग लगे हुए, ऊपर में जो टीना लगे ना, टीना ओकर ऊपर में लगे हुए लाइटिंग ये दे, कुछ इस प्रकार के हवे। और पूरा सिटी मन दिखे चालू हो गए, एकदम नान नान दिखत यार, एकदम बताओ काला। अब हमन आधा बीच में चढ़ गए ना, देख सकते हो हल्का फर्स्ट एकदम। अब लगी यार माहौल, देख सकते हो माई दरबार वहाँ ऊपर में, वहाँ पास खचाखच भीड़ है चारों मुड़ा। ये देखिए माई चुनरी वगैरह, नारियल वगैरह, प्रसाद वगैरह लगे हुए संगवारी हो, देख सकते हो ये दे, कुछ इस प्रकार के। और अभी हमारे जाना है वहाँ पास, वहाँ। फाइनली अभी ज़्यादा दूर नहीं है, पहुँचने वाले हैं हमू मन हा। मोर साथ आए हो भाई मन, थकास मारे पास रुके हो, देख सकते हो रे। लोकेशन है, देख सकते हो सिटी के पूरा नान नान दिखत हे यार, हाथ दे। ये है यहाँ शिव जी के प्रतिमा स्थापित है यहाँ पास। देख सकते हो मेर श्री शंकर जी के प्रतिमा स्थापित है रे। देख सकते हो, भीड़ के कारण ज़्यादा पानी नहीं दिखा सका संगवारी हो आप मन ला। भीड़ के साथ ज़्यादा दिखाए कोशिश नहीं करत हूँ आप मन ला, ऐसे दिखात हूँ। देख सकते हो, ये हमन ऊपर पहुंच चुके हैं, देख सकते हो ये दे। कुछ इस प्रकार से सुकून मिलत यार, भयानक जबरदस्त, देख सकते हो ये दे। मस्त सरसर सरसर हवा चला यार, देख सकते हो ये दे। कई जगह यार, देख सकते हो पूरा ऐसा जगह में माहौल एक नंबर लगथे का। शुद्ध वातावरण। कई जबरदस्त माहौल हे संगवारी हो, देख सकत हो, एकदम जबरदस्त यार। एती देख सकत हो, यहाँ पे कुछ ऑफिस हे संगवारी हो, मेर दे। ये हरे कुछ विश्राम गृह, पुलिस सहायक केंद्र। ये है ट्रस्ट समिति वाले लोग यहाँ पे हैं, ऐसे कुछ। ये देख सकत हो। मंदिर ऐसे। मार सन्नाटे की भीड़ में नहीं आओ सही। आओ ना। जय श्री राम, जय श्री राम। जय श्री राम, जय श्री राम। हो गए, हो गए कथे हो? लड़कों वाले ज्यादा रोकते हैं। बस, इधर निकाल भाई। राम राम चिल्लाएगा। राम राम चिल्लाएगा। एक ही नारा, एक ही नाम। जय श्री राम, जय श्री राम। एक ही नारा, एक ही नाम। जय श्री राम, जय श्री राम। हर हर महादेव। जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। भारत माता की जय। भारत माता की जय। मैया की जय। दुर्गा माता की जय। काली माता की जय। जय जय श्री राम। बोल बमलेश्वरी मैया की जय। बोल बमलेश्वरी मैया की जय। जय माँ बमलेश्वरी। एक मिनट भाई, एक मिनट तो भाई। देख सकते हो, ओती पहले से घूम के आगे में प्रसाद वितरण करे जाथे बूंदी के। संगवारी हो, देख सकते हो, मेरे का हे पता नहीं, मोला पता नहीं ओकर बारे में ज़्यादा का बोलथे पता नहीं, लेकिन ये पास सबो देवी देवता के पूरा विराजमान है। देख सकते हो ये कुछ इस प्रकार से। संगवारी हो, फाइनली रात के 11 बज चुके हैं यार, हमन जात हन, वापिस होत हन। तो आज के ब्लॉग ला यहीं में एंड करता हूँ। आशा करता हूँ कि आप मन ला ये ब्लॉग अच्छा लगे। मिलता है नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।